का नया गर्मा गर्म कांड आपके बीच में प्रस्तुत है। एक लाइन कर मास्टर हम उतना खर्चा करब ओकरा खातिर हम भागल ना होई आ जदी हमरा के छोड़ के गइलू तो बुझ ली हम संतोष पागल नहीं आगे कहियन तका न मुझे जाना तू तेरा उड़न बाज तू जानत हो कि हम ग्रेड ए कौन नहीं डीजे सूरज एक से जितना तोहरा से रात में बात कइले बानी न उतना केहू औरी खाती जागल ना है लेकिन जदी तू हमार दिल तुरलू तो बुझ ली हम संतोष पागल नहीं एक लाइन और बोले वाली मास्टर भाषा ना बोलबा कोनो विषय हम बरसी ना खाली गरजे वाला बादल ना होई आ जदी हमरा के छोड़ के गइलू तो बुझ ली हम संतोष पागल नहीं आगे कहियन तका न मुझे जाना तू तेरा उड़न बाज जानत हो कि हम ग्रेड ए कौन नहीं बोल लिए खड़ा हो जिबे